كنتم خير أمة أخرجت للناس تأمرون بالمعروف وتنهون عن المنكر وتؤمنون بالله. إيمان بالكتاب الله. بسم الله الرحمن الرحيم الحمد لله الصلاة والسلام على رسول الله وبعد. شريك القسم؟ Yes sir. Yeah. चलो. الركن الثاني الإيمان بالملائكة यानी ईमान केन अरकानन मज मलाइकन पे ईमान थाउन हालांकि अस मलाइक वुचमित कह मगर ईमान थाउन अस तो यमन मलाइकन मुतलिक फिरिश्तन मुतलिक वनो आज अकिस दरसस मज कि अत मुतलिक क्या अस करन तो बे मलाइक कम गए वो मलाइक कम गई फिरिश्त कम गई अल मलाइकतु खल्कुम मिन खल्किल्लाह यह अल्लाह ताला सज मखलूक मिन आलमिल गैब आलमिल गैब न कह मिन आलमिल गैब यानी आलम तो आलिम जो लफ्ज ना अगर वो मिन आलमिल गैब तेल गो गलत ना यह मिन आलमिल गैब यानी गैबी आलम तिम यमन मज ये यानी तिम गैबी चीज़ वुचमित अनसीन तिम मगर तिम मखलूक मसलन वारिया तिम यम जन वुचमित मसलन आज वो बैक्टीरिया वनो बैक्टीरिया हसा या वायरस हसा वुचान इंसान मगर इथे पे यमन पे ईमान हमन पे क्या गन ईमान कोविड-19 तो वो यार मिन आलमिल गैब वहुम इबादुम मुकरमून दपन यम हसा मुकर्रम बंद यानी मोहतरम बंद यम काबिल एहतराम ला याकुलून वला यशरबून नशीम खावन नशीम चावन लहुम कुदरतुन अला तमस्सुल यमन अल्लाह ताला दितमुत ताकत कि यम तमस्सुल हेकन करित यम हेकन शक्ल चेंज करित यम चटन यह चटो सा यम हेकन शक्ल चेंज करित बिसूवरिन मुख्तलिफा यानी मुख्तलिफ शक्लों सम पन शक्ल हेकन चेंज यानी यस अल्लाह ताला सुन आसिमन कि तुम हसा हेकि यमिच शक्ल चेंज करित बनयित सह हेकन यम करित खलकहुमुल्लाहु मिन नूर अल्लाह ताला यम नूरस पैदा कर्मित वहुम यनकादून लिअम्रिल्लाह यम अल्लाह ताला सन्दिस अमरस ताबे आसान ठीक गो यमन सत्रन मज बास्यो अस कि मलाइक कम गई मुख्तसर पे यह हसा अल्लाह ताला सज मखलूक आलमी गैबच यम अनसीन वुचित हेकन कह यम सठा मोहतरम यम अल्लाह ताला नाफरमान कह यम नशीम खावन नशीम चावन यमन कुदरत यमन यह यह ताकत कुदरत मतलब गो ये ताकत शक्ल चेंज कर हेकन हेकन कंस हंद शक्ल मज दित इंसान शक्ल मज तो अल्लाह ताला यम नूरस बनमित बे हमेशा अल्लाह ताला सद अमरस ताबे क्या फरिश्ते क्या नीत वह गो वहयुक सिलसिल गो बंद वनकस सहलाबस ठीक द्राय द्राय नफरा जू रेश कर तुम गो गो ये जगह पे नीजो तथ पे अद हसा गो यल नारन बिहू ये पेट कदलस पे जू बुजुर्ग ममानियत कह दलील बे खोतमुत सहलाब ममानियत कह दलील हे
वदलीलुल ईमान बिहिम कौलुहु तआला शहीदल्लाहु अन्नहु ला इलाहा इल्ला हु वल मलाइकतु व उलुल इल्मि काइमम बिल क़िस्त। दपन ईमन पे ईमान आसुन अमिच दलील वारिया कुरानी आयात तिम मगर ये अख आयत सह गो कि अल्लाह ताला दिवन गवाही पन्ने माबूद बरहक आसनच, यानी अल्लाह ताला गो दिवन गवाही कि मे वराय छुन कह माबूद हकीकी। बेश दिवन गवाही मलक तम पत तम दिवन गवाही कि तमिस वराय छुन कह। पत दिवन उलुल इल्म यानी इल्म वल यमन फिक्र तोर कायमम बिल क़िस्त, तो सह हसा अदलस पे कायम, यानी सह अदल इंसाफ वोल परवरदिगार। वक़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुलिकल मलाइकतु मिन नूर, खुलिकल मलाइकतु मिन नूर, यानी मलाइका तो फरिश्ता हसा गमित पैदा नूरस, तम आमत पैदा कर नूरस। व खुलिकल जान्नु मिन मारिज मिन नार, और बे जिन आमत कर नारस पैदा मिन मारिज, यानी नार रहश तम पैदा आमत कर। व खुलिका आदम मिम्मा वुसिफा लकुम, आदम आमुत पैदा कर तथ यमुक तुह वसफ आव बयान कर क्या सह गो मेज है ना, खलकतहु मिन तीन ना, यानी यह कैसा आदमस मुतलिक वन आव ना कि सह मेच आमुत पैदा कर, आदम आव तमें सत पैदा कर। गो यम त्रे सिनफ मखलूकातन हंद, अ गो मलाइक, बे गो जिन, बे गो इंसान। इंसान आव मेच पैदा कर, जिन आव कर नारस पैदा, आव कर नूरस पैदा। नूर क्या नूर क्या हो? रोशनी, नूर के रोशनी, नूर के लाइट तथ पैदा। अल ईमान बिल मलाइका वयजिबुल ईमान बिल मलाइका जुमलतन, ईमान बिल मलाइकस मुतलिक ये थवन ख्याल कि इजमाली तौर अन तमाम मलाइकन ईमान। इजमाली क्या गो? यानी वनो सरसरी अंदाजस में सारे अन ईमान। वुश क्या गो इजमाली? बिमन लम नअलम इस्महु, अनो तमिस पे ईमान युस न जानो यम सुन नाव पता कैंचन फरिश्तन नाव पता, तमिक मतलब कि अनो तितनी फरिश्तन ईमान यम सुन नाव न जानो तमिस पे ईमान अन। वल ईमान तफसीलन बिमन अरफना इस्महु औ वजीफतहु, बे अनो फरिश्तन पे तफसीली ईमान ते, अनो इजमाली ईमान, बे अनो तफसीली ईमान। इजमाली ईमान गो यो कि अगर फरिश्तस मुतलिक आव कि तमिस हसा यह काम पत आई न तम तफसील वन कह कि सह क्या वगैरह, तो अनो इजमाली तौर ईमान। तफसीली तौर गो ईमान अन यह कि अगर फरिश्तस मुतलिक वन आमुत कि यमिस फरिश्तस यह ड्यूटी, मसलन जिब्रील अमीनस ड्यूटी वही अनच, अनो अमिस मुतलिक अथ पे ईमान। यह हसा फरिश्तो मज फरिश्ता आव, तमिस हसा यह काम, यह हसा आव फलान दो अन फलान वही, फलान दो अन, यह तफसीली ईमान अमिस पे अन। यानी यम तम फिर जिब्रीलन कर या यम सह वनकस तरान यमन पे अनो तफसीली ईमान। वजीफा क्या गो? ड्यूटी, वजीफा गो ड्यूटी। यानी अनो ईमान मलाइकन पे इजमाली तौर तो तफसीली तौर ते। इजमाली तौर गो सोदे ईमान अन तफसील वराय, तफसीली ईमान अन गो कि अनो तहदिस नावस पे ईमान, अनो तहदिस काम पे ईमान कि सह कस काम कर। मसलन बूजमुत पढ़मुत कि मलकुल मौत अख फरिश्त, अमिस काम जू कड़न, यह रूह कर कब्ज, अत पे ईमान अन कि कह सा सू कड़न। वन ना जिब्रील कड़न कह, जिब्रील सह काम। वल ईमान बिहिम यंतजिमु फी मआनिन, फरिश्तन पे ईमान अन अत क्या मानी या अत क्या चीज़ यम जेर नजर थावन। नंबर 1 अत तस्दीक बिवजूदिहिम, तिहंदिस वजूदस पे गो तस्दीक कि तम मखलूक, तम एग्जिस्ट करन कायनातस अंदर। दोयम इंजालुहुम व इस्बातु अन्नहुम इबादुल्लाह व खल्कुहु कल इंस वल जिन,
وأنهم مأمورون مكلفون لا يقدرون إلا على ما أقدرهم الله عليه. بیٚیہِ چھِ اَسہِ یِم اَتھ پٮ۪ٹھ ایٖمان اَنُن کہِ اللہ تعالیٰ چھُ تِمن نٲزِل کران، اللہ تعالیٰ چھُ تِمن نٲزِل کران. بیٚیہِ چھُ اَسہِ یہِ تھاوُن خیال کہِ تِم چھِ اللہ تعالیٰ سٕنٛدۍ بنٛدٕ تِتھٕے پٲٹھۍ یِتھ پٲٹھۍ اِنسان تہٕ جِن چھِ. بیٚیہِ چھُ اَسہِ تھاوُن خیال وَأَنَّهُم مَأْموٗروٗنَ تِم چھِ حُکمَس تحت، کَس سٕنٛدِس حُکمَس تحت چھِ اللہ تعالیٰ سٕنٛدِس حُکمَس تحت. بیٚیہِ چھُ اَسہِ تھاوُن مُکلفوٗنہ تِم ہسا چھِ مُکلف، تِمن تہِ چھِ کینٛہہ تکلیٖف اللہ تعالیٰ ہن دیُتمُت. تکلیٖف کیٛاہ گوٚو؟ دود نہ، تکلیٖف گوٚو کٲم، ذِمہٕ دٲری، تکلیٖف گوٚو ذِمہٕ دٲری. اَوَے چھِ اَسہِ وَنان مُکلف، أسۍ ہسا چھِ مُکلف، اَسہِ چھِ ذِمہٕ دٲری اللہ تعالیٰ ہن دِژمٕژ، پٔرِو سا نٮ۪ماز، پٔرِو سا ہُہ، پٔرِو سا یہِ. یِمن تہِ چھِ اللہ تعالیٰ ہن کینٛہہ ذِمہٕ دٲری دِژمٕژ. لا یقدروٗنہ الا علی ما اقدرہم اللہ. دپان تِمن چھُنہٕ طاقت مگر تِژٕے ہن یۭژ ہن تِمن اللہ تعالیٰ ہن دیُت. یعنی ہنٛگ تہٕ مگر ہیٚکن نہٕ تِم کٔرِتھ کانٛہہ کٲم. جبریٖل امیٖن ہیٚکہِ نہٕ، جبریٖل امیٖن زن یژھِ ہے بہٕ نِمہٕ ہا أڑ وہے بدل کٲنٛسہِ شخصس، نہ تٔمِس اوس نہٕ سُہ طاقت کینٛہہ. یا جبریٖل امیٖن زن یژھِ ہا بدل کانٛہہ کٲم کرٕنۍ، سُہ زن کرِ ہا سا یہِ پارٹ ٹایم جابا تہِ کینٛہہ بدل کانٛہہ ہیٚکیٛاہ کٔرِتھ، سُہ زن کرِ ہا روح تہِ قبض کٲنٛسہِ، ہیٚکیٛاہ کٔرِتھ؟ نہ. لا یقدروٗنہ الا ما اقدرہم اللہ علیہ. ترٛیٚیِم چیٖز چھُ اَسہِ یِمن مُتعلق تھاوُن خیال الایٖمان بِوظایفِہِم وصفاتِہِم. یِہٕنٛز کٲم، یِہٕنٛدۍ صفات، اَتھ پٮ۪ٹھ چھُ ایٖمان اَنُن. کٲم چھو تۄہہِ پَیی، کٲم گٔے کہِ ییٚمِس فرشتس یۄس کٲم چھِ سۄ چھُ سُہ کران. مثلاً جبریٖلس چھُ وحی اَنٕنۍ، اسرافیٖلس چھُ پوگ وایُن، عزراییٖل أمِس چھُ ملک الموتس چھُ روح قبض کڑُن، میٖکاییٖلس چھُ بٲرشہِ ہُنٛد سلسلہٕ مٹہِ. یعنی سُہ چھُنہٕ تراوان کینٛہہ، البتہٕ ییٚلہِ تٔمِس اللہ تعالیٰ چھُ ونان تراو سا پھلٲنۍ جایہِ بٲرِش، سُہ چھُ تراوان. کِرامن کاتبیٖنن چھِ نامہ لیکھٕنۍ، چھِنہ. یِم چھِ پننہِ کامہِ کران تہٕ اَسہِ چھُ تتھ پٮ۪ٹھ ایٖمان تھاوُن اہن سا یِم چھِ کران. وصفاتُہُم یا صفاتِہِم الایٖمان بِوظایفِہِم وصفاتِہِم، تِہنٛدۍ صفات. یعنی جبریٖل امیٖن وُچھ نبی صلی اللہ علیہ وسلمو پننہِ حقیٖقی شکلہِ انٛدر 2 لٹہِ. تِمو فرموو تٔمِس ہسا چھِ 600 پر، 600 پکھٕ. سُہ ہسا چھُ تیوٗتاہ بوٚڑ کہِ سُہ چھُ اِنہُ سد الافق، تٔمۍ ہسا کوٚر اکھ دۄہ آسمانُک کِنارے بنٛد، تیوٗتاہ اوس بوٚڑ فرشتہٕ. یعنی آفتاب اوس نہٕ یِوان اَتھی کُن، تیوٗتاہ اوس فرشتہٕ بوٚڑ جسام تہِ کیٛازِ بنٛد. تہٕ سُہ ہیٚکہِ ہا کُنہِ ساتہٕ، سُہ اوس کُنہِ ساتہٕ اِنسٲنی شکلہِ منٛز تہِ یِوان، دِہیا کلبی سٕنٛدِ شکلہِ منٛز تہِ. گوٚو یِمن پٮ۪ٹھ چھُ اَسہِ ایٖمان تھاوُن کہِ تِم ہسا چھِ پننہِ شکلہِ منٛز یا تِم چھِ پنٕنۍ صفات یہِ تِمن چھُ تہٕ تِتھ پٲٹھۍ. ژوٗرِم چیٖز چھُ اَسہِ تھاوُن خیال حُبُہُم و تقدیٖرُہُم، تِمن سۭتۍ محبت تھاوُن، تِمن سۭتۍ تِمن قدٕر کرٕنۍ. حُبُہُم و تقدیٖرُہُم یعنی تِمن قدٕر کرٕنۍ، تِمن سۭتۍ محبت. یعنی أسۍ گژھو نہٕ یہوٗدین ہٕنٛدۍ پٲٹھۍ کٲنٛسہِ فرشتس سۭتۍ بُغض تھاوٕنۍ. یہوٗدین کٔمِس سۭتۍ اوس بُغض؟ تِمن اوس جبریٖلس سۭتۍ بُغض. تِم ٲسۍ دپان ہے أمۍ کیٛازِ أنۍ وحی حضرت اسماعیل سٕنٛدِ پُشتہٕ منٛز أنۍ أمۍ أکِس نفرس، أمِس ٲس اَنٕنۍ سانہِ منٛز کٲنٛسہِ. حضرت تِم ٲسۍ نا، یِم چھِ پِتٕر بٲے پانہٕ ؤنۍ. حضرت اسحاق سٕنٛدۍ چھِ بنی اسراییل، حضرت ییٚمہِ سٕنٛدۍ اسماعیل سٕنٛدۍ چھِ پتہٕ باقٕے یِم زن ییٚمہِ منٛز ٲخری نبی آو، ہُمن روٗز یہِ ٹگ پانہٕ ؤنۍ. آ تِم ٲسۍ دپان کہِ اگر وۄنۍ ٲخری نبی یِنہٕ وولُے چھُ سُہ گوٚژھ آسُن سانیو منٛز. آ تِمن روٗز ٹگ جبریٖلس سۭتۍ، حالانکہِ یِم اوس جبریٖلس پانس تانۍ. تِم ٲسۍ دُشمن پتہٕ حضرت جبریٖل سٕنٛدۍ. توے فرمو اللہ تعالیٰ ہن کُل من کان عدوًا لجبریٖل و میٖکاییٖل فإن اللہ عدو للکافرین. تُہۍ ؤنِو یِمن اگر تُہۍ جبریٖلس سۭتۍ چھو دُشمنی، مےٚ تہِ چھِ تۄہہِ سۭتۍ دُشمنی. پوٗنٛژِم چیٖز چھُ الانس بِہِم حیث یعلم العبد ان ہناک من یشارکہ فی العبادہ. بیٚیہِ چھُ مانوٗس أمِس گژھُن یِمن سۭتۍ. مانوٗس کیٛاہ گوٚو؟ أمِس چھُ عادت تھاوُن کہِ مےٚ نِش چھُ کانٛہہ، ییٚتٮ۪تھ ما آسہِ مےٚ کانٛہہ نامے اعمال،
तो बेश अमिस यह थवन ख्याल कि मे सु बे कह इबादत कर वोल यानी बे योत रबस इबादत कर मे सरिश्त तम इबादत कर तम खुदा सद बंद तिमन पन जिम्मेदारी तम सो जिम्मेदारी नख वाल मे वाल जिम्मेदारी नख अल उनसु बिहिम हैसु यालमुल अब्द अन्न हुनाका मन युशारिकुहु फिल इबादह व अन्न अल्लाह कद यंजिलुन नस्र अला अयदीहिम बेश यह थवन ख्याल कि बाज़ अवकात अल्लाह ताला यहंदि जरिए मदद कर फिरिश्तन हंद जरिए तो जंग बदरस मज अल्लाह ताला मदद कोर मुसलमान फिरिश्तन हंद जरिए दपान यमन काफिरन चपात वसान तिमन पाई यह कम वोल तिम रट चैंत गसान पे डुल गसान थे फिरिश्तन वजम चपात लॉर्ड टास मुस्तान फिक्री हे यह कम वोल टास अल्लाह ताला आज तस फिरिश्तन हंद जरिए मदद कर तम वक्त तोर यम चीज पांच चीज थवन कम से कम थवन याद यमन फिरिश्तन मुतलिक अम पे अस्माउल मलाइका मिन अस्माइल मलाइका वरद फिल किताब व सुन्न बअद अस्माइल मलाइका फमिनहुम जिब्रील व मीकाईल इसराफील मालिक मुनकर नकीर यम कुरान करीमस मज हदीसस मज यम नाव आमित मसलन जिब्रील मीकाईल इसराफील तो मालिक मुनकर नकीर मलकुल मौत मगर यम वोनमुत किरामन कातिबीन मगर तिमन तम नाव तिमन सह सिफत तिमन सह नाव किरामन कातिबीन कह तम लेखन वल कातिब बदल नाव बदल तो यमन नाव यम नाव जान होक जिब्रील जानवन मीकाईल जानवन इसराफील जानवन मालिक कुस गो ना मालिक गो यह जहन्नमुक दारोग मालिक गो जहन्नमस दारोग ड्यूटी सुपर सुप्रीम क्या कमांडर या वनो कमांडर इन चीफ या क्या वनो मालिक मुनकर नकी क्या गो यम मर्दस कब्र मज दफन करती हिसाब हासिल गसान ना यह हाजिर गसान मुनकर नकी वह सिफात सिफात अन्न लहुम अजनिहतुन कमा क़ाल तआला जाइलिल मलाइकति रुसुलन उली अजनिहतिन मसना व सुलासा व रुबा यजीदु फिल खल्क़ि मा यशा यमन पख आसन कैंजन आसन पख अल्लाह ताला पाने वनान दपन अल्लाह ताला मलाइकन कासिद बनावन कासिद रुसुल तिमन बनावन सह कासिद रुसुल गो न पैगंबर कह यम कासिद यम मलाइक हसा पख वल उली अजनिहतिन क्या गो यम पख वल कंस ज पख कंस त्रे पख कंस चोर पख मसना क्या गो ज पख वल सुलासा न सलासा न क्या सुलासा अगर सलासा वनो गो त्रे पख सुलासा गो त्रे पख रुबा गो चोर पख यजीदु फिल खल्क़ि मा यशा अल्लाह ताला पन्न मखलूकातन मज बेयि हेकन ज्यादती कर यह कंस थाय अम खुद ज्यादा पख जिब्रील दिन 100 पख सह तमिस पानस तान दोयम चीज यमन हंद सिफातन मुतलिक जानन कुदरतुहुम अला तमस्सुल बिसूरतिल बशर यम बशर सिन शक्ल मज हेकन यथ इंसानी शक्ल क़ाल तआला फतमस्सल लहा बशरन सविया हज़रत मरियमस निश आव फिरिश्त बशर सिन शक्ल इंसानी शक्ल हज़रत ईसा दुनिया मज अन तो हज़रत मरियमस खानदर करने वही मगर जिब्रील सोजुन मलक सोजुन इंसानी शक्ल मज तम दो तमिस फोख तमिस लोग हमल है ना यह अल्लाह ताला मोज अन मोजी के जरिए अन ये हज़रत ईसा वजूदस अंदर तो तवे आव यह बशर सिन शक्ल मज हज़रत मरियमस निश अगर यह बदल शक्ल मज यी है तो तेल खोच सा तेल ग थोड़ा डर ग थोड़ा सा घबराहट तो यह आव अमिस बशर सिन शक्ल अंदर त्रेयम चीज अन्नहुम यूसफून बिल उरूज
دپان یمن فرشتن چھُ یہِ صفت کہِ تِم چھِ کھسان ہیوٚر آسمانن پٮ۪ٹھ یعنی آسمانن پٮ۪ٹھ چھِ تِم کھسان قال تعرج الملائکۃ والروح الیہ ملائک چھِ کھسان اللہ تعالیٰ ہس نِش بیٚیہِ چھُ روح تہِ کھسان یعنی روح جبریٖل امیٖن تہِ چھُ کھسان تہٕ یِتھ پٲٹھۍ چھُنہ آمُت بیٚیہِ تہِ کہِ مطلب یِم زن دۄہس منٛز فرشتہٕ چھِ آسان تِم چھِ شامس کھسان ہیوٚر پتہٕ چھِ روتلٕکۍ ملائک وسان تِم چھِ کھسان صبحس ہیوٚر یعنی یِمن چھُ کھسُن وسُن چھُ یِمن جٲری ژوٗرِم چیٖز انہم یوٗسفوٗنہ بالنزول بیٚیہِ چھِ یِم بۄن تہِ وسان نزول کیٛاہ گوٚو بۄن وسُن عروٗج کیٛاہ گوٚو ہیوٚر کھسُن تنزل الملائکۃ والروح فیہا بإذن ربہم من کُلِّ امرٍ سلام وغیر ذلک مما دلت علیہ النصوص الشرعیہ من صفاتہم دپان بیٚیہِ تہِ چھِ کینٛہہ نصوٗص یِمن منٛز اَسہِ آمُت چھُ کہِ یِمن مُتعلِق چھُ بیٚیہِ تہِ کینٛہہ صفات مثلاً کقونہم اقویا مثلاً یہِ چھُ آمُت کہِ یِم ہسا چھِ سٮ۪ٹھاہ طاقتور آسان سٮ۪ٹھاہ طاقتور مثلاً جبریٖل امیٖنن ووٚن نبی صلی اللہ علیہ وسلمن طایفہٕ کِس سفرس منٛز تُہۍ دِیِو مےٚ حُکُم بہٕ کرکھ یِم پہاڑ زٕ رلاوکھ بہٕ یہِ کرِ ہا سُہ تیٚلہِ ییٚلہِ تٔمِس طاقت چھُ اللہ تعالیٰ ملک الجبال وانہم یتکلمون ویعملون ویسمعون ویبصرون وانہم یحبون ما یحبہ اللہ ویبغضون ما ٹھہرِو بانگ ما پرن وۄنۍ تہٕ تھاوو أسۍ